राम राम है बेटा, राम राम है। मैं थाने एक सावण के महीने की चौथ की कथा सुणाऊं, ध्यान हूं सुण लियो। बा कथा क्यां ने काम दे, के आपके शरीर ने तंदुरुस्ती मिले, काया में संतोष रहे। तो सावण को महीनो हो, अर एक बूढ़ली, एक बेटो बींगे। तो बा आपकी करती के काम, चौथ को व्रत करती, एक तो आवे सावण लागते, एक आवे आधे सावण। तो बा दोनों चौथ रखती, गणेश जी की पूजा करती बा। करता करता छोरो जुवान हो गयो, जुवान हो गयो तो वो छोरो श्यान शिकल को सूणो, काम लाग गयो, काम लाग गयो, बीने कणी टाबर दे दियो, छोरो ब्याह ल्याई, बे बींगी चौथ माता सावणे, शिव जी महाराज अच्छी बींगे सागे दया करी बीं पर, जको बींगो छोरो ब्याईज गयो। बहू ही बापड़ी अच्छे घरियाणे की आगी, तो बा आपकी शिव जी की पूजा करे। तो बा इयां कोन कहे भी माँ थे के करो, बा आप ही करे, बा ही करे के माँ मैं शिव जी की पूजा करण लाग रही हूँ बचपन हूँ, अर मन्ने थे कर लेण दियो। के बेटा कठी जाणो तो कोनी, घरे शिवलिंग ल्या दूं, घरे ही पूजा कर ले, शिव महाराज पार्वती की फोटो ल्या दूं। के चंगा माँ थे केस्यो ज्यूं कर ल्यूं। तो बण तो आपकी बा घरे ही कर ले बापड़ी। सावण को महीनो लाग्यो, तो पहल पोत नहा धो गे, आपकी बा पूजा कर गे। बा ई आपकी करे गणेश जी की, बण ही कोन छोड़ी, चौथ माता को ई कोन छोड़्यो। अर बा बहू ही करे शिव महाराज पार्वती की। अर पहला घरे कर गे, शिवलिंग धो गे, सुणी कर गे, फेर बा पाणी ने जावे। पाणी ने जावे तो बा छोरी सांपरी सारी जणी मिंदरा में जावे बापड़ी। अर कठी मिंदरा के सारे ही कोई कुओ बावड़ी हो, तो बठूं बा पाणी ल्यावे। के भाई थे किन्ने जाओ? के म्हे तो भाई शिव जी की सेवा कर गे आवां, सावण को महीनो है, मन इच्छा पूरी करे शिव महाराज पार्वती। शिव जी ठंडे दिमाग को है, अर बेगो ही दया देखे, प्रगट हुए बेगो दया देखे के। हया दयालु आदमी है, आपां शिव जी की पूजा करां। के भाई मेरे कोई संतान कोनी, मैं ही कर आऊं, बारे मेरी सासू जाण कोन दे, थे किनी ना बताओ, तो पत्ता फूल मन्ने ही दे द्यो, तो कहे मैं ही पूजा कर ल्यूं। काजे भाई तेरो घड़ियो भर ल्या पाणी को, अर कहे तू तन्ने म्हे दे देस्यां फूल पत्ता भांग धतूरा दूब सारो कीं आकी फूली सब देस्यां तन्ने। अर तू कह कर दे ही। तो बां कनूं ले गे बा सारो कीं कर आवे, अर घड़ो ले जे पाणी को जको बो घाल आवे आपकी शिवलिंग पर चढ़ा दे, नांदिया नुवा दे, सारो कीं कर गे मिंदर में ही बो घड़ो घाल आवे पाणी। के बहू इतो टेम लगा गया? के माँ भीड़ होगी जको के टेम लाग गयो। तो बा घरे आगे बतावे कोन डरती, अर बींगी सेवा करी बगे। तो सेवा करता करता अर आपके छेकड़ को आयो, भी अब आंगो ही आंगो लियो मैं, तेरो तो कोई पुण्य कोनी होयो, ना तेरे कने पीसो ना टक्को। तो ना कोई अगला आदमी लुगाई ने पीसो दिखालता, माई तो गाबो करा के टोर देता, पीसा बा ई कोन देता, ना सासू देती, बहुआं कने पीसो कठूं होवे। साबण सोडो कोई ल्यावे तो गाबा धोवे, नी सो आ बैठी देखो, इसा जमाना होता। तो बीं कने पंजी कोनी, बींगे नाक में छोटी सी नाथ। जो बण इयां देख्यो, और तो तेरे कने कीं है कोनी, लास्ट है, इयां कस्यूं गमगी, कूड़ मारस्यूं आज। जो काढ़ के सुणी धो गे, मांज गे, अर बा शिवलिंग पर नाथ चढ़ाई गई। ले महाराज, इता दी में तो मांगेड़ो ही मांगेड़ो चढ़ायो तेरे, मांगेड़ो मने के सारो होयो, मांगेड़ो पुत्र किता दिन न्याल करसी। तो मेरे को संतान पैदा होवे, शिव महाराज मेरे पर दया करी तू, तो के मैं मेरो दान है, ओही है, मेरे कन तो ओही कर चुकी हूँ। बा शिवलिंग पर चढ़ा गई, अर घरे आ गई। घरे आ गई जद कदी इन्ना पल्लो करे, कदी इन्ना पल्लो करे। अर दोपहरो तो हो गयो। फेर बा सासू कहे के तेरी नाथ कठे? अले, अण तो देख लिया, अब के करूं? के माँ, बा तो पड़गी कठे, के ठा कठे पड़गी। के कठे पड़गी, कठे गई तू? के माँ, मैं पाणी ने गई, बठे गई, सासू बहू सारे ढूंढी आई। अब बठे बे शिवलिंग कन क्या मीजे, बा लीजे कोनी, जोहड़े पर ढूंढी आई, आगी। के और कठे गई? के भाई मैं गोबर थाप्यो, और तो मैं कठे ही कोन गई के। तो सारे ढूंढ लिए, छाणा छपाणा से भाळ लिया, कोन लाधी। के माँ, के थेपड़ी फोड़ के तो और देख लिया के। तो बा मन ही मन में सिंवरे, हे शिव जी, हे शिव शंकर, हे भोलानाथ, मेरी लिज्या राखी तू आज। अर आ सासू कठा के कहेगी, बेटो आंतो ही मेरा हाड कुटेगो, अर ई घर हूँ मेरा बछेड़ा पड़ जाएगा, तो मन्ने ई घर में बसती राख दे। हे शिव महाराज, मैं चोरियां सेवा करी है तेरी। तो बा मन मन में भी शिव जी ने सिंवरे, तो एक फोड़ी, दो फोड़ी, तीसरी थेपड़ी फोड़ी ने बीना मोटी नाथ निकली। का री नाथ, आ तो बेटा मोटी लागे है। के माँ मन्ने तो ठा कोनी, के आ देख तो पोटा में गेर दी नाथ तो। के माँ और ही फोड़ के देखां के। तो वे थेपड़ी थापी जकी बा सारी फोड़ फोड़ देखे तो बा सारियां में नाथ ही नाथ। के बेटा ओ के चमत्कार होयो है, ओ तू कठे गई, किंगी पूजा करी, के सेवा करी, तैं बता दे मने। या नाथ कोनी आ गोबर में, कदी कोनी आ, अब कुकर आई, उम्र बीत गई मेरी तो। के माँ मने कीं ना को, थारे बेटे ने कीं ना कहियो, मने थे दोनों माँ बेटो कीं ना को तो मैं थाने होई बात बता दूँ। के बता दे जा, तने कीं कोनी कहां, ना बीने कहण दूँ के मैं, मेरो बेटो तने कीं कोनी कहे। के माँ मैं थारूँ चोरियां चोरियां मैं शिव जी की सेवा कर गया थी, शिवलिंग सींच गया थी। बे आसपास की छोरियां बहुआं ही बे जांती, मैं थारूँ डरती पाणी ने जांती, नहा धो गे, अर पाणी को बहानो लेगे, घड़ियो लेगे जांती, बठे मैं बां कनूं फूल पौधा लेगे सारा, अर बांगी पूजा करगे आंती। छेकड़ले दिन माँ मैं बांगो ही बांगो चढ़ायो, मेरे घर को चढ़्यो कोनी। मांगेड़ो पूत लियां आपां ने किता दिन न्याल करे, मैं संतान मांग्यो। तो के माँ मैं नी आ नाथ काढ़ के सुनी मांज धो गे अर मैं शिवलिंग पर चढ़ाई आई। के आ शिव जी महाराज की शक्ति है, अर शिव जी महाराज जी ए नाथ बनाई है, भी इने कीं ना कहे। तो के बेटा, इत्तो तो काम करे तो अच्छो ही काम करे, मैं तने क्यामी कहस्यूं, क्यामी मेरो बेटो कहसी। के माँ मैं गर्भवती भी हूँ। के अर गर्भवती होगी तू? के हाँ। के तो बेटा आपां दोनों ही चाले करस्यां, मिंदरां में जाए कर तू पूजा करे कर, मैं तने कदी कीं कोनी कहूँ के। तो के माँ आज? के आज भाई म्हे तो मिंदर में जावां, शिव जी की सेवा कर गे आस्यां। के माँ इत्ता दिन तो घरे ही करता। के अब कीं ना कही म्हाने, म्हे तो मिंदर में जीसां सासू बहू, मैं हूँ सागे। के जाओ। उठगी तो नौवें महीने बेटो हो गयो। बेटो हो गयो तो आपगे बीने तो बा चौथ माता टूट गई। अर बेटो हो गयो बींगे तो चौथ को ही जन्म ले लियो अगले। के ले भाई माता, तैं चौथ का व्रत करया, तेरी आशा पूरी कर दी, तेरे लार म्हारी पूरी होगी, तेरे पोतो हो गयो, म्हारे बेटो हो गयो, आपां जगती में रलता हो गया के। तो सावण की चौथ राखो, शिव जी की सेवा करो, गणेश जी की सेवा करो। सावण के महीने आंगा दिन बार है देवी देवता का, आपां कहां नी सावण में देवता कोना, सावण में अच्छा प्रगटे देवता, अच्छी पूजा होवे आंगी। मिंदरां में जाके देखो कित्ती सेवा होवे, कित्ती पूजा करे। तो बेटा थाने अच्छो लागे तो आ मैं सावण की थाने चौथ माता की कहानी कह दी। अर थे लालड़ो बटन दबाइयो, अर आ कहानी सुन लियो। सावण को ही महीनो है, अर आ चौथ एक तो गई, अगली चौथ और आवे, तो थे व्रत राखो, थारी इच्छा होवे तो थारी इच्छा पूरी शिव महाराज करसी। राम ही राम है बेटा।